सब्सक्राइब करंतु एबे हम चैनल को आउ प्रेस करंतु बेल आइकन को जहा द्वारा लेटेस्ट वीडियो रो नोटिफिकेशन आपण माननकु सर्वप्रथमे मिल जिवो। नमस्कार बंधुगण आपण माननकु हम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज आम जानिबा 19 एवं 20 तारीख अर्थात आगामी ए दुई दिन आपणकर किपरि कटिबो केउ प्रकार ए दुई दिन को आपण माने प्लानिंग करिवे। आज आपणकर लव लाइफ किपरि रहइबो, आपणकर बिजनेस किपरि रहिबो, आपणक व्यापार किपरि रहिबो, स्वास्थ्य किपरि रहिबो, ता सहित किछि महत्वपूर्ण स्थिति विषय कहबू जहा द्वारा ए दुई दिन को आपण आहुरी अधिक शानदार और महत्वपूर्ण बनै पारिबे। तेणु वीडियो आगो को बढ़िबा पूर्व आपण माननकु रिक्वेस्ट जदि आपण हमर ए चैनल नुआ करि आछंती चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु जहा द्वारा समय समय रे सह आपण आगो को आहुरी वीडियो अपलोड करि पारिबे। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपण माननक पई विशेष भाबरे 19 एवं 20 तारिखर दिन। जदि सबुठारु प्रथमे आमे आपण माननकु कहबू कि ए दुई दिन आपणक पई कोन सतरे पॉजिटिव हेबा पई जाउछि। जदि विशेष भाबरे आमे आपण माननकु कहबू तो फ्रेंड्स ए दिन रे कौनसी महत्वपूर्ण एवं लाभदायक सूचना आपणकु प्राप्त हेबो। ता सहित सबु इनफॉरमेशन रो सहित आपण आपणकर संबंध को आहुरी अधिक मजबूत करिवे। ए संबंध आपणक पई आर्थिक संबंधित केते नुआ उपलब्धि मध्य उत्पन्न करिवो जहा आपणकर भविष्यत पई काफी लाभदायक भरा मध्य सिद्ध हेबो। ता सहित जदि कहबा ए दिन रे कोनोसी पैतृक संपत्ति संबंधित मामलार उत्तर मध्य बाहरिबार विशेष संभावना बनुछि। धनर निवेश संबंधित कार्य उपरे विशेष भाबरे आपणकर ध्यान केंद्रित हेबो। लाभदायक समय आपणक पई मध्य बनुअछि। एहार आपण भरपूर सदुपयोग करंतु। ता सहित कर्म धर्म एवं सामाजिक सेवा संबंधित कार्य प्रति मध्य आपणकर रुचि रहिबो। कौनसी भी कार्य को करिबा पूर्वरु ता उपरे आपण धैर्यर सहित छानबीन करंतु। एहा द्वारा विशेष भाबरे आपणकु उत्तम रिजल्ट प्राप्त हेबो। ता सहित समाज रे आपणकर विशेष भाबरे मान सम्मान मध्य बढ़ी जिवो। पिता पिलांकर कौनसी उपलब्धि द्वारा घरे खुशीर माहौल मध्य रहिबो। ता सहित घरे सुधार किंबा साज सज्जा संबंधित कौनसी योजना जदि बनुथाए तो वास्तु संबंधित नियम रो आपण अवश्य पालन करंतु। ता सहित जदि कहबा कौनसी मित्रंकर खराब टाइम रे आपण तार सहयोग मध्य प्रदान करिवे जहा द्वारा आपणकु आकस्मिक खुशी मध्य प्राप्ति हेबो। एहा सहित आपणकर निजर लोकंक द्वारा विशेष भाबरे अधिकार रहिबो जहा द्वारा समाज रे मान सम्मान रे वृद्धि घटिबो। वृद्धंकर आशीर्वाद आउ खुशी आपणकु प्राप्त हेबो। रचनात्मक आउ धार्मिक कार्य कलाप प्रति विशेष भाबरे आपणकर रुचि रहिबो। जरूरतमंद लोकंकर सहायता रे आपण आपणकर टाइम को मध्य स्पेंड करिवे। पिलांकर खुशी को स्वीकार करिबा आपणक पई उपलब्धिर मार्ग मध्य ए दिन रे खोलिबो जहा द्वारा आपणकु काफी खुशीर अनुभव हेबो। ता सहित आसंतु जानिबा ए दिन रे आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। ए दिन रे आपण निजर स्वभाव उपरे नियंत्रण रखंतु काहेकि ना केबे केबे व्यवहार रे चिड़चिड़ापण आपणको आपणकर लक्ष्य ठारू भटकै मध्य पारे एवं कहा द्वारा धन संबंधित लेण देण को मध्य आपण स्थगित ही रखंतु। आपणकर स्वभाव रे ए अकारण रे ही राग एवं उग्रता आसीबा कारणरू अचानक ही बनुथुबा कार्य रे आपणकर विघ्न मध्य पड़िबो। सेथि पई आत्म अवलोकन करिवार अति आवश्यकता रहिछि एवं निजर कौनसी योजना उपरे कार्य करिबा पूर्वरु ता उपरे बहुत ही भल भाबरे भाबी चिंती के काम करंतु। पिलांकर कौनसी समस्या को नै कि ए दिन रे आपणकर चिंता रहिबो ताको मार्गदर्शन देबार आवश्यकता रहिछि। घर बाड़ी संबंधित कार्यभार को आपण बहुत ही अधिक संभाळिकी ही रखंतु कारण ताको हजीबा और रखिबारे आपणकर संभावना मध्य विशेष भाबरे बनुछि। ता सहित निजर खर्च को सीमित रखंतु नचे बजेट आपणकर बिगिड़ी पारे। कौनसी अति संपर्कितଙ୍କ सहित आपणकर जिद कारणरू संबंध खराब हेबार विशेष आशंका रहिछि। ता सहित निजर स्वभाव रे लचिलापण रखंतु तथा संपर्कर मर्यादार आपण विशेष भाबरे ध्यान रखिबार आवश्यकता रहिछि। संतानकर कौनसी भूल संगति द्वारा ए दिन रे आपणकर चिंता रहिबो किंतु आपणकर समझदारी आ भावना द्वारा सबु समस्यार उत्तर मध्य बाहरिबो। ध्यान रखंतु भावुकतारे आसिकी कौनसी भी निर्णय जेमिति आपण न नेबे।
ବୈବାହିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣ ରଖିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ତା ସହିତ ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଏହା ସହିତ ଆପଣ ନିଜର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସକୁ ବନେଇକି ରଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ବିଜୟ ହାସିଲ ମଧ୍ୟ ହେବ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ଯୋଜନାରେ ବିଶେଷ ଭାବରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ କରିବାରେ କୌଣସି ମୁସ୍କିଲର ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ମାନସିକ ଚିନ୍ତା ବଢ଼ିବ। ତେଣୁ ସାବଧାନ ଆପଣ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ବୈବାହିକ ଜୀବନକୁ ଖୁସିଭରା ବନେଇବାରେ ଆପଣଙ୍କର ଭୂମିକା ବହୁତ ଅଧିକ ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ଖଟାସ ଉତ୍ପନ୍ନ ହେବାର ବିଶେଷ ସମ୍ଭାବନା ବନୁଛି। ନିଜର ବ୍ୟବହାରକୁ ଆପଣ ସଂଯମିତ ରଖନ୍ତୁ। ନିଜର ପ୍ରତି କାର୍ଯ୍ୟରେ ଜୀବନସାଥୀଙ୍କର ପରାମର୍ଶ ନେବା ଆପଣଙ୍କର କେତେ ସାରା କାର୍ଯ୍ୟକୁ ପୂରା କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ପ୍ରଦାନ କରିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ପାରିବାରିକ ଖୁସି ମିଳିବ। ତା ସହିତ ବ୍ୟସ୍ତତା କାରଣରୁ ଯଦି କହିବା ଘର ପରିବାରର ଦେଖଭାଲରେ ଉଚିତ ଟାଇମ୍ ଆପଣ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଜୀବନସାଥୀ ଆପଣଙ୍କର ପରିଶ୍ରମକୁ ବୁଝିବେ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ମଧ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବେ। ଘରର କୌଣସି କଥାକୁ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ବସିକି ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବୁଝନ୍ତୁ। ଆଉ ମାହୋଲକୁ ଖୁସି ଭରା କରିବା ପାଇଁ ମନୋରଞ୍ଜନ ସମ୍ବନ୍ଧିତ ପ୍ରୋଗ୍ରାମ ମଧ୍ୟ ଆପଣ ବନାନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧ କାଫି ମଜବୁତ ରହିବ। ଆଉ ପ୍ରେମ ଜୀବନରେ କାଫି ଗଭୀରତା ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଆଉ ଆପଣଙ୍କ ବୈବାହିକ ଜୀବନ କାଫି ଖୁସି ଭରା ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟିକ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ କୌଣସି ବି କାମ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପୂର୍ବରୁ କୌଣସି ଅନୁଭବୀ ବ୍ୟକ୍ତିର ପରାମର୍ଶ ନିଅନ୍ତୁ, କାରଣ କୌଣସି ନିର୍ଣ୍ଣୟ ଭୁଲ ହେବାର ଆଶଙ୍କା ରହିଛି। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ବର୍ଗଙ୍କୁ କେଉଁଠି ଚାକିରି ସମ୍ବନ୍ଧିତ ବିବାଦୀୟ ପରିସ୍ଥିତିରେ ମନ ମୁତାବକ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। କୌଣସି ବିଶିଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ହେବ ଏବଂ ତାର ପରାମର୍ଶ ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟ ପାଇଁ ଅଧିକ ଫାଇଦାମାନ ତଥା ଲାଭଦାୟକ ଭରା ରହିବ। ଏହା ସହିତ ଏହାର ବହୁତ ଅଧିକ ଆବଶ୍ୟକତା ମଧ୍ୟ ରହିଛି, ତ ଏ କଥାର ଆପଣ ଅବଶ୍ୟ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ କୌଣସି ଉପଲବ୍ଧି ମିଳିବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ବନୁଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କାଫି ଖୁସିର ମଧ୍ୟ ଅନୁଭବ ହେବ। ଏହା ସହିତ ବ୍ୟବସାୟିକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ନେଇକି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଅତି ସମ୍ପର୍କିତ ଯାତ୍ରା ହୋଇପାରେ। ତା ସହିତ କୌଣସି ନୂଆ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ ଯଦି ଆପଣ କରୁଛନ୍ତି, ଏବେ ସେସବୁର ଉଚିତ ପରିଣାମ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ଚାକିରିରେ ସେବାୟତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ କିଛି ନୂଆ ଅବସର ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବନିବ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ନିଜର ପରିଶ୍ରମର ଅନୁକୂଳ ବିଶେଷ ଭାବରେ ଫଳଦାୟକ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଏହା ସହିତ ମାର୍କେଟିଂ ଆଉ ବାହାରର କାମକୁ ଆପଣ ସ୍ଥଗିତ ରଖନ୍ତୁ। କୌଣସି ଅତି ସମ୍ପର୍କିତ ମିତ୍ରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଗଭୀର ଭାବ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, କାରଣ ଏ ପରାମର୍ଶ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଫାଇଦାବାନ ଭରା ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଏ ଦିନରେ ଗଳା ଖରାପ ହେବା ଏବଂ କାଶ, ଥଣ୍ଡା ଭଳି ଯେପରି ସମସ୍ୟା ବିଶେଷ ଭାବରେ ଉତ୍ପନ୍ନ ହେବ। ଭୁଲ ବୁଝାମଣା ଆଦୌ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ନିଜର ଦିନଚର୍ଯ୍ୟାକୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଆୟୁର୍ବେଦିକ ଜିନିଷର ଆପଣ ଅଧିକରୁ ଅଧିକ ସେବନ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ତା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି ବିଶେଷ ଭାବରେ କରିସାରିବା ପରେ ମାଛମାନଙ୍କୁ ଅଟାର ଛୋଟ ଛୋଟ ଗୁଳା ବନେଇକି ଖୁଆନ୍ତୁ ଏବଂ ମନରେ ମନରେ ଭଗବାନ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ଆପଣ ସ୍ମରଣ କରନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଭଗବାନ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ବହୁତ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କଷ୍ଟକୁ ଦୂର କରିବେ। ଆଉ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଯାହା ବି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଚାଲୁଥିଲା ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମର ଅନ୍ତ କରିବେ। ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ହିଁ ଶୁଭ ଫଳର ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ବହୁତ ଆସାନୀରେ ବନିବାକୁ ଲାଗିବ। ଭଗବାନ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଉ। ସଚ୍ଚାଦିଲେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ବୋଲି ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ ଓ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବାକୁ ଆଦୌ ବି ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।